आज हमर घर म ना, हमर बहुरिया ह ना मछी साग रांधे रहिस हवय। निमका झोरे झोरे मछी अलग अलग, त पानी ह अलग अलग रहिस हे वो। अइसे लागत रहिस हवय जइसे कि कड़ाही के पानी म मछी मन तउरत हवय। अरे, तुमन के दूनों झन के दाई मन लड़ाई होवत हवय। मैं देखे हंव त दौड़त भागत आए हंव तुमन ल बताए बर। चला जल्दी चला। चल रे भाई घुनारू, जल्दी चली। हाँ हाँ, ठीक हे कहत हस। कइसे हो बहिनी, काय करत हवस? ये दे बइठे हवन, काय करबे वो? त आज का साग खाए बहिनी? काय साग ला बताओं दीदी, आज हमर घर म ना, हमर बहुरिया ह ना मछी साग रांधे रहिस हवय। निमका झोरे झोरे मछी अलग अलग, त पानी ह अलग अलग रहिस हे वो। अइसे लागत रहिस हवय जइसे कि कड़ाही के पानी म मछी मन तउरत हवय। ये आजकल के बहू मन ना कछुच ला रांधे कूटे नइ जाने वो, काय कहिबे। हाँ वो, ठीकेच तो कहत हवस। अउ आजकल के बहू मन ला कछु कहि देबे त मुहूँ ला फुग्गा कस फुलो लेथे। काली हमरो बहू ह कुकरी साग रांधे रहिस हवय, त पूरा मिर्चा ला ओंग दे रहिस हवय। हमन कोला कति दौड़त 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 थक गए हन वो, काय करबे, दे अभी ले फिर लागतेच हवय। हाँ, कहे बर तो ठीकेच कहत हस वो दीदी, तोर बहू ह साग म मिर्चा ला थोड़ा जादाच डारथे डारे बर तो। अच्छा, ये तो बता, तैं कइसे जाने कि मोर बहू ह साग म मिर्चा ला जादा डारथे कहिके? का हे ना दीदी, एक दिन ना मैं खाए रहें साग ला, त जानत हवं, अब्बड़ झार रहिस हे वो। अउ ये तो बता कि तैं कइसे खाए रहे हमर इहाँ के साग ला? तोर बहू बिचारी ह ना, एक दिन मोला ना साग दे रहिस हे वो चीखे बर, त चीख डारे हंव दीदी। एकर मतलब तो ये हे कि तैं चोरा चोरा के मोर बहुरिया करा साग ला मांग मांग के खावत हस तैं, मतलब। तैं अलकरहा गोठियाथस वो दीदी, मैं हा चोरा के मांग के नइ खाए हंव दाई तोर घर के साग ला। तोर बहूच ह कहिस हवय कि एदे साग ला चीख के देखा तो दाई, कहिस त मैं चीखे रहेंव वो। हाँ हाँ, तोर बहू ह तो बने साग रांधे नहीं, त हमर घर के बहू के बनाए रांधे साग ला चीखे आथस तैं हा। हमन तो नइ जात हन काकरो घर म साग चीखे बर। चल मोटली भैंसिन कहीं के, मोर बहू के बारे म तैं हा उल्टा सीधा झन गोठियाए कर। भैंसिन मोटली कहीं के, छाती के आत ले खाबे त कोला अंग नइ दौड़बे त का गली अंग दौड़बे तैं हा। तोर बहू के संग म मोर बहू ला तैं बदनाम मत कर भैंसिन डोकरी कहीं के। एकेच लात म ना तैं घर के भीतरी म फेंकाबे टेटकी कहीं के, सुखरी चेपटी कहीं के। मोला लात म मारबे तैं डोकरी भैंसिन कहीं के, ये मेर बइठ के आके तैं अपन बहू के बुराई करे आए हस ए मेर। मोला भैंसिन कहत हवस, टेटकी कहीं के, आ तो रे तोला बतात हंव तोर मंजा ला। आन आन घर के साग ला तैं चीखत हस, नकटी कहीं के। चल ना तोर बहू ला तो बतात हवं। जा ना बता देबे मोटली कहीं के, महूं तो बताहूं तोर बहू ला तो जानबे। अरे जेठू अउ घुनारू, तुमन के दाई मन ओती कसना लड़त हवय, अउ सारा हो तुमन ए मेर टाइम पास करत हव रे। काय हो गे यार पकलू कहीं के, एकदम हड़बड़ात आवे हस तैं। अरे तुमन के दूनों झन के दाई मन लड़ाई होवत हवय, मैं देखे हंव त दौड़त भागत आए हंव तुमन ल बताए बर। चला जल्दी चला। चल रे भाई घुनारू, जल्दी चली। हाँ हाँ, ठीकेच कहत हस। ए काय तुमन लइका मन सही लड़त हवा वो, कोनो देखही पारा पड़ोस के हा त काय समझही? चल रे टूरा हो, तुमन काय बात करिहा रे, अपन डौकी मन ला तुमन डरावत हवा। हमन कइसे अपन डौका मन ला एकदम कंट्रोल म राखे हन, डरवा डरवा के। कइसे हो बहिनी, ठीक कहत हंव ना मैं हा? ए बेसा टूरा मन ला कथस वो दीदी, ए मन अपन अपन डौकी के झोला धरोइया ए। डौकी ह कहूं कति जाथे त पाछू पाछू झोला धर के ए मन किंदरत रथे। हाँ हाँ, हमन तो झोला धरोइया अन, अभी तुमन कुकुर बिलई सही लड़त रहा, अब हमन ला देखा त बहिनी दीदी हो गे तुमन के शुरू। ये रोगहा टूरा मन के कुछु काम बूता नइ हे दीदी, देख ना हमन ला बदनाम करत हवय। हमन कतका बढ़िया ए मेर प्रेम से गोठियात हवन, त हमन ला लड़त हे कहत हे लइका मन सही। भागा रे बेर्रा टूरा हो। हे भगवान, अब ए दुनिया म भलई के जमाना नइ रह गे। अभी लड़त रहिन हवय, तेला हमन छोड़ाए बर आए हन, अब हमी मन ला गारी देथे ये डोकरी मन दुनों झन। चल रे भाई जेठू, ए मेर ले चली, ये डोकरी मन ला लड़े धक, त समझ आही ए मन ला। हाँ, ठीकेच कहत हस घुनारू भाई, चल भागी, कहाँ कहाँ ले आ गेन ए मन ला छोड़ाए बर हमन। जाव ना रोगहा बेर्रा टूरा हो, महूं भागव ए मेर ले, ए मेर महूं नइ रह सकंव। डोकरी कहीं के, महूं जात हंव, काय करिहंव मैं ए मेर।